हवय। ठंडा के दिन बर अच्छा हे। गाना याद नहीं है, गाना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। शाम के टाइम हे अउ मैं ह ए दे कपड़ा निकाले नहीं अउ निकाले बर जात हूँ। ए दे बाबू ह गरुआ मन ल अंदर म नहकाइस हवय संगवारी हो। कोटना में बाहर म ए दे में बंधाए रहिस हवय, ओला शाम हो गए त ठंडा लगही, अइसे कहिके अंदर म नहकाइस। त ए दे पैरा उरा डालिस हवय अउ गरुआ मन ल अंदर म नहकाइस हवय। त मस्त ए दे गरुआ मन ह चारा खात हे हमर गाय मन ह। अउ नहकाए के बाद बाबू दिन भर एती तेती करत रहिथे, पैरा उरा डाल दिन मस्त। अउ मैं एती आगेंव संगवारी हो कपड़ा ल निकाले बर। त कपड़ा ल निकाले से पहिली दादी ह करेला टोर के लेगिस हवय, तेला चलो मैं ह देख लेथंव पहिली कतका कन टोरे हवय तेला। काबर एक सब्जी के होही त मैं ह उही ल फेर बनाहूँ। अउ लगथे भार्गव मन ह आगे संगवारी हो, मोर बेटा ह, त जाके देखथंव मैं ह। नहीं, ये हे, अब ये ह सोसाइटी जाही, अब ये दे भाजी पाला निमारत हन, रांधही हमर बहू ह। त ये देख सकत हो आप मन ह करेला के सब्जी मस्त, हमर बारी के करेला ए टोर के लाइस हे दादी। अउ खेड़हा भाजी भी हवय संगवारी हो, जेन ह बनत हे। अउ ये ह बइठे बइठे धनिया ल खावत हवय। कइसे? भार्गव आ गए? लेती। बहुत का कहिथे, काम हवय हमार मन के। अभी काम ह फुरसत नइ रहय। दिसंबर महीना भर हमार काम ह रही। ए दे भार्गव आ गए स्कूल ले। ए भार्गव, तोर बर मस्त गिफ्ट लाए तोर पापा ह। ए हर्षित, ओ, हर्षित ह अगुवा ये ले नहीं अब। रखे रही दादी, रखे रही। ओ, आही दे देबे, हाँ। रसगुल्ला। रसगुल्ला? हाँ, सहीच के रसगुल्ला लाए हवे भार्गव तोर बर। खाबे रसगुल्ला? हाँ। खुश हो जाबे। आ, रुक जा। कोन ह लाए हे रे? पापा रसगुल्ला लाए हे कहा था, तोर बर कुछ लाए हे भीमा कहिथंव त। हाँ। त संगवारी हो, एती मैं आगे नकड़ा ले हवं, एदे देख सकत हव आप मन ह, एदे दाल रखे हवं, अउ एती बर मैं ह खाना रखे हवं संगवारी हो, दाल चावल चढ़ा डले हवं, एती पानी उनी बर आगे हे। अउ हाँ, रुक जा, अउ एदे कान म लगाए के लाए हे, जो अभी ट्रेंडिंग चलत हवय, वायरल म हवय। त ए कान म लगावत हवय भार्गव के, एकदम खुश हो गए, बहुत दिन के कहत रहिस भीमा। देखा, एती आवा तो। चल, बजा। गांधी जी के दो बंदर, तीसरा बंदर कहाँ है, पता नहीं है अभी। आए, आ गए। कैसे लगिस रे? अच्छा। कतेक अच्छा है? कैसे? मस्त है। एक हफ्ता कहत रहिस हवय, मेरे लिए भी, मेरे लिए भी कहिके। मोबाइल में देखत रहिन त। आवाज नहीं आवत हे। काय आवाज आथे भाई, ये ह? देखा मोला। काय आवाज आथे? छोड़ ना। नवा नवा किसम के अब रे। नवा नवा किसम के हम अच्छा लगत हे। तमाशा हे। कान में लगाना। ए सफेद खरगोश हे, हर्षित हा, अउ भार्गव ह भूरा खरगोश हे। मस्त लगत हवे। एक कान नीचे, एक कान ऊपर। कैसे लगिस त? मस्त लगिस हे? हाँ। जा बेटू, मोजा ला निकाल। प्राइस कैसे? लाते नहीं? अच्छा। लाते नहीं? हैं? बहुत दिन ला बोलत रही। बहुत दिन के बोलत रहिस हे, बजाए वाले चाहिए, चाहिए, अइसे कहिके खुश हो गए बेचारा, लाइस हवे त। दिलाए हैं तोड़ के, हाँ। सुंदर बनाबे, हाँ। बिगाड़बे झन। बिगाड़बे मत। नहीं बिगाड़ो दाई। स्वाद आवे तैसे, तुरंत के सब्जी टोरे। हाँ, ताजा सब्जी अच्छा लगथे। हव। त संगवारी हो, ए दे हमर दादी ह टोरिस हवय बारी के एकदम हरा भरा करेला के सब्जी। त ताजा ताजा मस्त बनाबो, हमर बारी म लगाए रहिन बड़े करेला संगवारी हो। त जादा बड़े बड़े नइ होए, टूट के गिरत रहिसे, अउ बंदर भी नइ खात रहिसे, बंदर घलक ह खाए ल धर ले हे आजकल करेला वाला। त हमन ह तोड़ देन, त एक सब्जी के निकल गए, त ओला सुधारत हवय दादी ह संगवारी हो। त ओखर बाद हमन ह बनाबो करेला के मस्त सब्जी। बालों में जो पंख डारे हैं गोरिया, कितने कबू त संगवारी हो, भार्गव ह 2 हफ्ता ले कान म बजाए के मंगावत रहिस हवय, अउ अचानक से देखिस हवय ना, त एकदम खुश हो गिस हे। मोला बोलत रहिस हवय, जाने, सुबह कन, कब लोगे, कब लोगे, अइसे कहिके। त कल लेबो, अइसे कहे हंव, अउ आज लाए हस, देखिस त एकदम खुश हो गिस हवय, पहिली ही मिल गए, अइसे कहिके। लइका मन ह तो खुश रहिथे। बहुत, मतलब, ऑर्डर में मिलिस हे। हाँ। नइ मिलत हवय, त पूरा भारत म ट्रेंडिंग म हवय, ह मिलबे नइ मिलत हे, अउ ऑर्डर म मिलिस हवय संगवारी हो, त ले दे के मिलिस हवय, त एदे आज लेके लाइस हवय। अउ काबर नइ मिलत हे वो? दुकान म भी नइ मिलत हे। दुकान म घलक नहीं मिलत हवय ह। काबर नहीं मिलत हे दुकानों म? अब पूरा सब वीडियो बनाए बर ट्रेंडिंग म चलत हवय, वीडियो बनाए बर ना सब झन मंगा मंगा डले हवय। हाँ, त नहीं मिलत हवय, तेखर सेती ना एला ऑर्डर दे के मंगाबे तब भले आही। एती दुकान म घलक नहीं मिलत हे, दुकान वाले मन ऑर्डर करत हे दुकान म बेचे बर त। ऐसे? हाँ। हाँ, बड़े बड़े सेलिब्रिटी हवय ना, हीरो हीरोइन हे, तेनो मन ह पूरा इसने लगा लगा के बनावत हवय। हाँ। हाँ, तेखर सेती ना पूरा बिक्री हो गे हे। हाँ, अउ दुकान म भी नहीं मिलत हे, दुकान वाले मन ऑर्डर करके मंगात हवय, तबो नहीं आवत हे। हाँ। चल। आय? लगा रहे हो तो? दिखाओ हर बार। लगा ले हो। नहीं खींचता। कान ह मस्त ठंडा, ठंडा भी नहीं घुसे कान में, एकदम चप चप ले लग गे हवय। ठंडा के दिन बर अच्छा हे। गाना याद नहीं है, गाना। चल पुपुल, मगर कान म लगाए के बाद ना एक कनिक हवा नहीं जावत कान म, अउ बाहर के ज्यादा आवाज भी नहीं आवत हवय। माइक लगाबे, का बोलथे? हाँ, ईयरबड लगाबे त सुनाई नहीं देना, उसने टाइप के एहू हर हे। हवा तक नहीं जावत हे कान म, मस्त हे ठंडा के दिन बर। चलो, बने मिल गिस हवय, ला लिस हवय, लइका मन खुश हवय। हाँ। तो संगवारी हो, जेन ला भी मंगाना हे, मैं अपन वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन म एखर लिंक ला दूहूँ, आप मन ह ऑर्डर करके, लिंक ला क्लिक करके संगवारी हो, ऑर्डर करके आप मन ह मंगा सकत हवा। त अगर आप मन ला भी चाहिए पुई पुई वाले बजाए के, जो वायरल ट्रेंडिंग चलत हे पूरा भारत म, अगर आप मन ला मंगाना हे त मोर वीडियो के नीचे लिंक म दिए हे, आप मन ह जाके क्लिक करो अउ जल्दी जल्दी से मंगाओ। टीना ल बिगाड़ा मत। सुजा। भागबे नहीं करत दादा, का एकदम ढीठ बेंदरा हे। ए दे, इही करेला के नार ल टोरिस हे दादी हो भी। इही म करेला हे, एके ठा हवय करेला के पेड़ हो, कतका निकले देख। हाँ, देला देख, कुश्ती लड़त हे। भाग गे सब बेंदरा मन, चल दिन छत म। जा।